Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. सरकार जे आत्ता 100 कोटी जे म्हटला की त्याने आपण खर्च करपाचे असा वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमांत तेजेर आमचो आक्षेप असा. खरें म्हणजे शक्य असा जाल्यार सरकारान हो कार्यक्रम जो असा तो पुढच्या काळात केला म्हणजे किंवा महामारी जी सोंपल्यानंतर अशा प्रकारचे कार्यक्रम जे असा ते साजरे करपाचे उवाच करपाक जाय. पण तशें न करता आम्ही मोठ्या दबाजान हो कार्यक्रम करतले अशें जाहीर सरकार करता. पण खरें म्हणजे कोविडच्या ह्या महामारीन जी आत्ता लोकांची स्थिती आसा त्या स्थितीन लोकांक उबारी दिवपाची खरो म्हणजे प्रयत्न जो आसा हो सरकारान करपाक जाय. आणि शक्य जर जाता जाल्यार म्हणजे आम्ही साजरो करता अशें म्हणटात खरें, पण खरेंच जर तुमी साजरो करता जाल्यार ह्या लोकांचे पयशे जे पेंडींग आसा किंवा जांकां अनुदान मेळोंक ना तांकां अनुदान दिवपाचे, जे प्रोजेक्ट्स जे आसा ते प्रोजेक्ट्स पूर्ण करपाचे. काही जाणांक हेल्थ फॅसिलिटी आसा जाल्यार हेल्थ फॅसिलिटी तांकां दिवच्यो. भुरग्यांक जे आसा तेंचे जे गरीब भुरगे आसा तेंचे कडेन शिक्षणाची सुविधा आत्तां ना, तांकां मोबायल टॅब्स लॅपटॉप आसा जाल्यार तांकां ते दिवचे. अशा प्रकारचे प्रयत्न जे आसा हे सरकारान म्हाका दिसता ह्या काळान करपाक जाय. म्हणजेच आमी योग्य पद्दतीने हो 60 वर्सां जी आसा ती साजरी केली अशें जातलें अशें म्हाका दिसता. We are making awareness to the general public, especially those who are new voters. तांकां आमचे अपील हा की तेंच्यांनी नांव आपले नोंदणी करप इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, सो दॅट तेंचे वोटींग रायट्स जे आसात ते तांकां इम्प्लिमेंट करूंक मेळटले त्या खातीर. तर सध्या समरी रिव्हिजन चालू आसा, सो टिल 15 डिसेंबर वी कॅन एनरोल आवर नेम्स. तुम्ही एज अ टीचर्स you all have a very powerful role in spreading knowledge to your students. So the students would actually आमच्या the new voters आमचे future आसा. कोलवाड विलेज हे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियन म्हणजे स्पेशल समरी रिव्हिजन दवरलेले आसा. जे कोण 18 वर्सां कोणाचे पिराय कंप्लीट जाल्लेले आहा त्यांनी आपली नांवां 16 नोव्हेंबर टू डिसेंबर 2020 पर्यंत आपल्या कन्सर्न बूथ लेवलाक इवन त्यांची वेबसायट दिलेली आहा nvsp.com. पंडित वामनराव पेडगांवकर यांची 4थी पुण्यतिथी आणि त्यांचे गुरु पंडित परशुराम कमोडकर यांची 22वी पुण्यतिथी. पंडित वामनराव पेडगांवकर हे एक गोव्याचे हृदय सिंहासनावर विराजमान झालेले एक संगीत क्षेत्रातील भजन सम्राट होते. भजन हे ईश्वराकडे नेण्याचे साध्य आहे. पंडित वामनराव पेडगांवकर हे एक बुजुर्ग कलाकार ज्याची गावोगावी जाऊन गावाच्या कानाकोपऱ्यात ही भजनी कलाकार टिकवण्याचे काम केले. ते भजनी कलाकार तसेच तबलपट्टू हे होते. त्यांनी ज्या ज्या गावात जाऊन ही कला शिकवण्याची परिश्रम केले त्या त्या गावात त्यांचे शिष्यही तयार केले. ही कला अशीच चालू ठेवावी असे मला वाटते.